presented by PKSD। और के बेर भइल मुखिया न लइने गइनी किने फल फल हरिया भुलइने। ए जी सुनो तानी, और के बेर भइल मुखिया न लइने गइनी किने फल फल हरिया भुलइने। बानी घाटे जाए के तैयारी में धनी फला वाले अब तेनु बानी अझुराइले बाजारी में। कितना देर लगा धनी फला वाले अब तेनु बानी अझुराइले बाजारी में। तनी जल्दी आई। presented by PKSD। भीड़ बाटे भारी हो घर या बतानी हो 2 मिनट रुको हम धैले बानी गाड़ी हो। सही कहतानी जी। भीड़ बाटे भारी हो घर या बतानी हो 2 मिनट रुको हम धैले बानी गाड़ी हो। दिया बाजार आबे खातिर घिउवा न लइने काम धेनु गइया के दूधा मो न लइने। बाड़ी सखी माई परेशानी में धनी घर हम अब तेनु बानी अझुराइले बाजारी। तनी जल्दी करी। धनी घिउवाले अब तेनु बानी अझुराइले बाजारी में। ढेर लेट होता। सुपवा हम लाइनी हो नीमुआ भी लाइनी हो सुनर सुनर फलवा से दौरा हम सजैनी हो। सुपवा हम लाइनी हो नीमुआ भी लाइनी हो सुनर सुनर फलवा से दौरा हम सजैनी हो। बांधिए सूरज जी पियरी पगड़िया दौरा उठा के माथे चली जी डगरिया उखिया गराई घाटे पानी में। धनी घाटे हम दौरा पहुँचाइब छठी माई के गीत गबराही में। धनी घाटे हम दौरा पहुँचाइब छठी माई के गीत गबराही में। चली चली तनी जल्दी चलल जाओ। presented by PKSD।